देखावत हंव, मोर मंझला भाई गाड़ी चलात हे, अम्मा पाछू में बैठे हे। आप मन ला नया जगह देखावत हंव, मथुर द्वीप। जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। संगवारी हो, आज मैं आप मन ला सुंदर जगह देखात हंव, जेन शिवनाथ नदी। शिवनाथ नदी इहाँ ले तीन धार में बंट जाथे संगवारी। शिवनाथ नदी के बीच में जेन टापू हे, ओला मदकू द्वीप के नाव ले जाने जाथे। मदकू द्वीप ओला हरिहर क्षेत्र घलो कहे जाथे। हरि मतलब भगवान विष्णु, हर मतलब महादेव संगवारी। ते भगवान विष्णु अउ भगवान महादेव के जगह हे। इहाँ ला हर साल छेरछेरा के दिन मेला घलो भराथे संगवारी हो। चला देखावत हन आप मन ला मदकू द्वीप। शिवनाथ नदी अति सुंदर लगत संगवारी हो, अतका जल थल पानी भरे हे कि का बतावं। अउ शिवनाथ नदी इहाँ ला आए के बाद, इहाँ पहुँचे के बाद ये जगह म तीन हिस्सा म बंट जाथे। एके ठिन नदिया के तीन धार अउ जेन बीच म टापू हे, ओह मदकू द्वीप के नाव ले जाने जाथे। संगवारी हो, देख सकत हव आप मन, ए मेर शिवनाथ नदी के दू संगम दिखत हे। अलग-अलग नदिया नो संगवारी हो, शिवनाथेच नदिया हे, जेन दू ठी संगम हे एमर। अउ जेन बीच म टापू दिखत हे, ओह हरिहर क्षेत्र मदकू द्वीप, ओखर ओ पार ए नदिया के एक धार अउ हे संगवारी हो। बीच म सुग्घर ए दे बांध बने हे, एनिकेट, जेन पानी ह मार छलकत हे, एनिकेट ले सुग्घर गदगद गदगद धार ह चलत हे संगवारी हो। अउ ए बीच म जेन दिखत हे, ए ह मदकू द्वीप हे। तो संगवारी हो, अब मैं आप मन ला मदकू द्वीप देखावत हूँ। नदी म कतका सुग्घर धार चलत हे, पानी ह हरियर हरियर दिखत हे, अउ जबरदस्त पानी संगवारी हो, जल थल दिखत हे, पानी के धार देखत हो कतका चलत हे तेला। ए हो पानी से पानी के धार संगवारी हो, भारी डरावना लगथे शिवनाथ नदी म, 12 महीना डोंगा चलथे संगवारी हो। दोनों नदिया के संगम दिखत संगवारी हो, अउ बीच म सुग्घर एनिकेट बना दे हे, जेखर ले 12 महीना में पानी ह भरे थे संगवारी हो। सामने सुग्घर ओदे डोंगा चलत हे, शिवनाथ नदी म 12 महीना डोंगा चलथे। ए मदकू द्वीप ह बिलासपुर रायपुर 4 लेन रोड ले सरगांव ले 7 किलोमीटर के दूरिहा म हवय, अउ बैतलपुर ले मात्र 4 किलोमीटर के दूरिहा म हवय संगवारी हो। इहाँ पूरा परिवार सहित आ सकत ह, घूम सकत ह। छेरछेरा के दिन इहाँ ले मेला भराथे संगवारी हो। मदकू द्वीप क्षेत्र म जेन ए मदकू द्वीप क्षेत्र हे, शिवनाथ नदी के बीचों बीच जेन टापू हे, एमा बहुत हरियाली घलो हे संगवारी हो। भांति भांति के पेड़ पौधा लगे हे, उठे बैठे घलो जगह बने हे ए मदकू द्वीप जगह म। ए मोर छोटे भाई हे, ए मोर अम्मा हे, हमन तीनों झन अपन बुआ घर जात हन, ते रास्ता में मदकू द्वीप क्षेत्र पड़िस हे, तेला हमन तीनों झन घूमत हन। तो श्री हरिहर क्षेत्र केदार मदकू द्वीप के हे प्रवेश द्वार, एकर बाद हमन अंदर जाबो। अब आप मन ला अंदर के जे मंदिर हे, जगह ल देखाबो। मदकू द्वीप के बारे में कुछ जानकारी दे गए हे। शिवनाथ नदी के सुरम्य प्रवाह के बीचों बीच लगभग आधा से 1 किलोमीटर के क्षेत्र में स्थित मदकू द्वीप महत्वपूर्ण प्राकृतिक। हमन प्रवेश द्वार ले अंदर आ चुके हन। देखत हन त चारों मुड़ा सुग्घर हरियाली, बीच में दे कच्ची रास्ता हे संगवारी हो। अब मैं आप मन ला मदकू द्वीप के भीतर म जेन भगवान हे ओखर दर्शन कराहूँ थोकन बेरा म। सबसे पहले हमर दर्शन होइसे, ए भगवान राम के मंदिर हे, एक पार नांग देवता, एक पार एक ठक अउ भगवान के प्रतिमा हे संगवारी हो। अब मैं चढ़त हूँ मंदिर के, एक प्रवेश द्वार पहुँच गए हूँ। जय श्री राम। संगवारी हो, अति सुंदर फूल पान बने हे दुआरी म, सुघर सुघर फूल बने हे। एदे घंटी हे। जय श्री राम। संगवारी हो, मंदिर के भीतर म भगवान राम, माता सीता अउ लक्ष्मण अउ निषाद राज के प्रतिमा हे, जेन ह डोंगा म बइठे हे अउ नीचे म हनुमान जी हे। संगवारी हो, मदकू द्वीप अति सुघर जगह संगवारी हो, एकदम शांत, एकांत, नदिया के बीच म सुंदर द्वीप हवय संगवारी हो, आप मन देख सकत ह संगवारी हो। सुघर बर के पेड़ लगे हे अउ भांति भांति के अउ पेड़ पौधा लगे हे। मदकू द्वीप परिसर के नजारा हे संगवारी हो। संगवारी हो, जेने छावनी दिखत हे, एखर नीचे म पुराना जमाना के मंदिर निकले हे। बतात हे कि 11वीं 12वीं शताब्दी के आसपास के मंदिर हे। अब मैं आप मन ल ये मंदिर देखात हंव, कभू बाढ़ म बुड़ गे रिहिस हे, बाद म खुदाई करे ले ये मंदिर ह निकलिस हे, प्राप्त होइस हे। संगवारी हो, ये बहुत पुराना मंदिर आय, लगभग 10वीं 11वीं शताब्दी के आसपास के आय, जेन ह बाढ़ म बुड़ गे रिहिस हे, जेन बाद म खुदाई करिस हे, ते मंदिर म सही सलामत निकल गे संगवारी हो। लगभग ये ह शिव मंदिर जादा आय। संगवारी हो, ये बहुत पुराना मंदिर, जेला मैं आप मन ल देखात हंव। सुघर सुघर डिजाइन बने हे, आनी बानी के संगवारी हो। बीच म भगवान शिव जी बिराजे हे। अउ देख सकत संगवारी हो, बड़े-बड़े पथरा ला काट-काट के, जोड़-जोड़ के बना गए हे मंदिर ला। संगवारी हो, ये पुराना जमाना के शिवलिंग आय। अतिकन मंदिर संगवारी हो, छोटे बड़े, छोटे बड़े, लाइन से म मंदिरे मंदिर दिखाई देथे। सबो मंदिर लगभग शिव मंदिर ज्यादा हे संगवारी हो। इहाँ ला पहली जमाना म भगवान महादेव अउ माता पार्वती के आराधना करे जात रहिसे, तभे ला मदकूद्वीप बोले जाथे। बताथे कि उही जमाना म इहाँ ला एक ऋषि रहिसे, जेकर नाम मंडूक मुनि रहिसे, ओकरे नाम म इहाँ मदकूद्वीप परिसे। ए गोल के पथरा दिखत हे, चारों मुड़ा सुग्घर फूल असन डिजाइन बने हे। समझ म नइ आथे का चीज हे, कोनो खंभा के टुकड़ा हे या फिर कोई फूल पान बनाए गए हे। ए महादेव के मंदिर के प्रवेश द्वार ए। प्रवेश द्वार म कतका सुंदर फूल पान के डिजाइन बने हे। भीतरी म सुग्घर महादेव विराजमान हे। चारों मुड़ा टाइल्स लगे हे भुइयां म, दीवार म घलो 8-12 टाइल्स लगे हे। सुग्घर लाल लाल कनेर के फूल अउ मंदार के फूल ल भगवान म चढ़ाए हे। नीचे म नंदी महाराज विराजमान हे। एह गणेश भगवान के मंदिर आय, जेन ला पथरा म जोड़े करके बनाए हे। बहुत पुराना मंदिर हे, अति सुग्घर दिखत हे। गुंबद घलो बहुत बड़े हे, चौकोन गुंबद हे। एक सुग्घर जगह हे संगवारी, इहाँ ला आबे, बैठबे, घूमबे त अति नीक लगथे, मन अति शांत हो जाथे संगवारी हो। ए पहिली जमाना के शिव मंदिर मिले हे, जेन बाढ़ म बुड़ गे रिहिसे, जेन खुदाई ले प्राप्त होए। एखर अलावा इहाँ ला भगवान राधा कृष्ण के मंदिर, गणेश मंदिर, मांडुक्य ऋषि के आश्रम घलो हे संगवारी हो। सुंदर सुंदर पेड़ पौधा घलो लगे हे, जेन इहाँ के तापमान गिर जाथे, ठंड के एहसास होथे जगह म। कोठा घलो बने हे, मांडुक्य ऋषि के आश्रम भी हे। बहुत सुंदर जगह संगवारी हो, बाढ़ में बुड़ जाथे तब इहाँ ला डोंगा म आना जाना करथे। ये बहुत ऊपर हे संगवारी हो, शिवनाथ नदी के ढाल तब बुड़ जाथे, काहे कि शिवनाथ नदी म बहुत कन नदिया के संगम हे। ये मंदिर नानकन अब्बड़ सुग्घर दिखत संगवारी हो, बढ़िया बढ़िया डिजाइन हे, सुग्घर मंडप अइसे लगत हे, जइसे राजा महाराजा जमाना के ह बने हे, अइसे ला डिजाइन से बनाए गए हे। मदकूद्वीप के बीचों बीच ये जगह बगरे हे संगवारी हो, करीब 1 किलोमीटर के आसपास क्षेत्र म फैले हे अउ कटाकट जंगल घलो हवे संगवारी हो, बहुत हरियाली घलो हे मदकूद्वीप अंदर म। बाहिर निकलबे त शिवनाथ नदी ह इहाँ एक ठक अउ धार बनाथे संगवारी हो। आप मन देख सकत ह, शिवनाथ नदी के ह तीसरा रूप आय संगवारी हो। ए रही शिवनाथ नदिया के सुग्घर धार, जेन सुग्घर चलत हे। बीच म कइसे डबरा असन दिखे संगवारी हो, समझ म नइ आथे, लेकिन बहुत सुंदर जगह बनात हे संगवारी हो, बहुत सुग्घर लगत हे एह नदिया के धार ह। ए रही शिवनाथ नदिया के सुग्घर सुंदर सीन संगवारी हो, अति सुग्घर लागत हे, देखे म नीक लागत हे, पूरा पानी च पानी दिखत हे, चारों मुड़ा कस के पानी भरे संगवारी हो, बीच म डोंगा चलत हे। ए रही शिवनाथ नदी के एक अउ सुग्घर धार, जेन देखे म नीक लागत संगवारी हो, बहुत सुंदर लगत हे, सुंदर धार चलत हे। ए धार के एक नया रूप जेला मैं आप मन ल देखावत हंव। ए रही शिवनाथ नदी के एक अउ धार, जेन एनिकेट के बीच ले पानी निकलत हे अउ बीच म चौरा बने हे, पानी तीन मुड़ा गिरत संगवारी हो, जेन देखे म सुग्घर लगत हे, नीक लगत हे अउ सफेद रंग के धार ह चलत हे। शिवनाथ नदी के पानी सुग्घर सामने डहर बढ़त हे अउ एनिकेट के भीतरी ले बोहा के ओ पार निकलत हे, जेन देखे म नीक लागत हे संगवारी हो, अति सुग्घर लागत हे। ए रहिस मदकूद्वीप के पूरा नजारा। मदकूद्वीप कइसे लगिस हे, कमेंट करके बताहा संगवारी हो। मदकूद्वीप के किस्सा पुर गे, दार भात छुर गे, अब हमन ला यहीं विदा देवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।